अगर आप भी मयूर फिल्म भोजपुरी के ऑडियो वीडियो देखना चाहते हैं तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। पहला ही राती में खटिया पे साथी में कैले बगड़बड़ घोटाला लौंडा बहराइच वाला। पहला ही राती में खटिया पे साथी में कैले बगड़बड़ घोटाला लौंडा बहराइच वाला। हे लौंडा बहराइच वाला होठवा के लाली चाट जाला लौंडा बहराइच वाला। जवनिया के हमारे है रगड़ डाला लौंडा बहराइच वाला। मयूर रिकॉर्डिंग स्टूडियो मेहपुरवा। बेरी बेरी फोन करके हमरा के बुलावलस पैसा के लालच धरा के हमके फुसलावलस। बेरी बेरी फोन करके हमरा के बुलावलस पैसा के लालच धरा के हमके फुसलावलस। भीतरी बचोट बड़ा दिहले बमारी नया सलवार यार दिहले बफारी। नया सलवार यार दिहले बफारी। सिगरेट पी के उड़ावता रे धुआं सूद पलस भी खाला लौंडा बहराइच वाला। लौंडा बहराइच वाला होठवा के लाली चाट जाला लौंडा बहराइच वाला। जवनिया के हमारे है रगड़ डाला लौंडा बहराइच वाला। सूट बूट पहिनी के अपाची से घूमेला अपन बाली करेला हो केहू के नहीं सुनेला। सूट बूट पहिनी के अपाची से घूमेला अपन बाली करेला हो केहू के न सुनेला। एक बार प्यार हम वो नहीं से करती जो बना के हमारे दबा के यार उबारा कर डाला लौंडा बहराइच वाला। लौंडा बहराइच वाला होठवा के लाल